बेइज्जती है ए का भेला बात ये कहे के बा हां कि घर के मलकिरी कहतरी अच्छा कि अगुआ से काहेला खा रहा है कहूं गोड़ गांव धो लेते। अच्छा तो ये बताई इतना दिशा से चल के अगर कौन आ पखारा तब बैठा का कैसे बैठा यानी गोड़ हाथ धोए दिया कल के गोड़ हाथ धो के बैठा का पर बैठ पहिया था बबुआ ने फोन कर दिया आइला बबुआ के फोन करी बोलवाई हां बोलवाई नानी पे बबुआ हो साइड हो जा लोग पहले ध्यान आगे में घुस हो जाए क्या करी ए बबुआ ठाकुर हो अबे नहीं गवा आई रे बाप रे बाप देखा ना बाबा हो तो बाबूजी बबसिया देवा जाए बाबूजी ए बबुआ जा हम का जानी के ऐसा तो हर महतारी बा तोरा साथ में ए सब रोड सिखावल बा ई तू कहले कैसन तुम्हारा देखा ए शरीर वो किसी आई के तो सुनाई तो ना हमारे अब को होय तरीके ना कैसन हाय हाय हट बुढ़ भाई हट भाई हाय हाय हट झगड़ा मत करी शिकायत है तो झगड़ा में दू जगह होता तो बीच में बोले वाला क्या होता ना करिए कहीं लोग पटक दी कहिए ई बताओ इतना सभा में भरल इतना कुटुंब लोग आयल बा हम कह दिन बबुआ हो त का हो बाबूजी हां तो दे दहु जेल हंसी खइले पर होले ए बबुआ बबुआ हो कह दरू अरे बाप रे बाप सुन आइल अगुआ फिर जाई जाई शादी ना अब हमरा से रोटी ना बेलाई आ दुनु बाप बेटा आटा सनी है तू आटा सनी रोटी बेली आ दुनु बाप बेटा पका पका खोई अब चलनी है ए बबुआ अबुआ लोग आयल बा अबुआ लोग आलूआ ना खबाई ये नहीं खबा हां बाप रे बाप साले आलू अगर पकाए खा जाओ बाप बाप रे ए ठाकुर सुना है ना लड़का के देखते तो मत दिए झोंक अरे सुनबा लड़का पटना स्कूल में पढ़ी ले दे लड़का हुआ हाँ आई इंग्लिशे में खाली बतुआई इंग्लिश में हाँ भोजपुरी तो जानबे ना कर इंग्लिश अच्छा कहां से देख ले ई पटना पड़ल है हाँ हाँ अब पैदल जाला कि गाड़ी से जाला ए इनका बॉडीगार्ड लगल साथे जाएला जादू वाला कार बाबू ए ठाकुर कि कुत्ता लागल है छठ ए जानतारी के जाले जेकरा गोड़ ना होले हाथ ना होले मुड़ी ना होले सिर ना होले आंख ना होले पेट ना होले कान होले ए कोई भी अगर गोड़े के हां आ जानतारी और के जाले उनका जोर ये सांप गोजर बिलुआ पताई है जितना भाई सब इटल भूकर सब किया ठाकुर हो पीछू ए ठाकुर ना होई मारे हम जाई दे सोते प्रसाद लगी तो जगा दिए अरे बाप ए मौगी ये साहब लोग तो लगा तेरा मालूम कैसे ए ये रो पूर्वक बनी या यानी सुते प्रसाद नहीं लगा अरे ए नाव ठाकुर हे ने सुनी बाप रे बाप बात ई बा अगर मतारी होशियार रही अगर लड़का के रात में अगर पेशाब लागी तो लड़का गोर छटपटाई तो मतारी होशियार रही भी तो बूझी कि बउआ के पेशाब लागल बा जाते दूर पेशाब कर अच्छा ए हने आ जाओ पंडित जी महाराज ठाकुर जी महाराज आ जाए लड़का का देखता मत नहीं रे लड़का का नाम पूछी जाई जाई सूते अब मैदान लगे तो जगा दिए है ना सुनबू सुनबो मुहे देख ले हमरा मुहे के बाप रे बाप ये तो भांडा लगे बिलार में ये भरुआ ये सब लेके तेरा खानदान में होई जो एक सुने ना ए लड़कावा के जोलम के बड़ी बानर के मुंह का देख ले हमरा तो आइडिया बाबू ये सब लेके तेरा
खानदान में हो ना देन दिया जाएगा हम कोयरी के भांटा के खेत में टांग देवे का तो अब भांटा के खेत में जाओ तोरा जलम ला दुनिया बिगड़ गई देखो बाप ए लड़का मिल गया हवा मिर्गिया वाला दादा भाग रहा है उठा उठा वो मिर्गिया वाला मिर्गिया पानी पिया लोग पी जाए पानी पिया भागो ना होई शादी ठाकुर लड़का बता मुंह है मोटाई के ना होई शादी लड़का मिर्गिया बा ए सुनी ना ए ठाकुर सुनबा पहले सुनबा कि ना ए तोरा पसंद नहीं ना करिया तोरा पसंद ना होई तो ना करिया पहले सुनबा ए बबुआ का नाम पूछी नाम का पूछी पूछी ना पूछी हम का हम पहले बबुआ का नाम पूछी पूछे में का लगल पूछी तो पहले लड़के देते मैं ठाठ हमरे का मारे हम का पूछू हम का जरिए चला कोनी ए कौन बोला ना आइला ए बाबूआ ओ बाबूआ कभी कहलू अरे इंग्लिश नहीं बोली तो उनको समझ आई हां बोली रहूगा ए बाबूआ बाप का नाम हम ला धर ए तू धरा हम लोग धरा हां लिया तू पंडित जी ना तू धरा रहा ए का भेला कोई ना कर धर तो पक्का ए त कह दरा का भेला करिए ना गल ना ए लाल धर लाल लाल धर अरे चेक कर चली बबुआ का नाम पूछ बबुआ का नाम पूछ लाल हां बबुआ का नाम पूछ बउआ आय आ तोहर का नाम हम हां मैं नवार धर के धरा दिया हालत पर बहुत पूछी ए का भे क्या धरिया का कलन कहनी अब तोहर का धरा दो अरे आंधा ना पाल धर बाप के नाम लाल धर आ बेटा का नाम बाल धर का महाराज बानी रुआ बउआ हो हाय माई के का नाम हम माई के नाम क्या धर माई के नाम डाल दो लाल झरी माई के नाम बाई का लाल जोरी हाँ अच्छा चली। एक बात आउ का सब तो पूछ लेनी मगर ई लड़का यही रंग में रहन की रंग बदलल सुनल जाओ लड़का दिन भर में 36 गो रूप धारण करी ले हाँ हाँ गो पतिया भम ई रूप छोड़वा के तनी दूसरा रूप ता निखारा करवा दी तो भाई जन्म 36 रंग में रहल ए बबुआ तनी ई रूपवा बदल के तनी ये संसार के लोग के दिखा दी कि यहाँ के लोग जान जाए कि यहाँ माता पार्वती जुगे कोई बर बानी हर तनी एक रूपवा बदलत Bye.
सके